ये दादा, ये आवाज मेरे को जाने पहचाने सा लग रहा है यार। ए मोटर भाई। हाँ? मेरे को कोई आवाज मारा क्या रे? जाने कोन हरे तेला। कोन हे? नहीं जानस? अहं। नहीं जानस? अहं। ए कमलातारी। मोर आइटम? अरे। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं। How do do Ghotu. How do do Kamla. आई, सुनत हस? का हे? सब कोई अपन अपन ले मार गे हे रे। Very nice. त महू ला तोर साथ रख ले ना गोटू। अरे दादा रे, ये टूरी। हाँ। मोर तो जांगर नहीं चले रे। तोर जांगर नहीं चले? हाँ। मैं कन्हो ते ओती लेके था साबे। ये दादा, ये माइक ला उठा होते मा मोर प्रॉब्लम जात टूरी। प्रॉब्लम जात हे? मैं एक धमेला माटी ल कैसे उठा सकूं रे? रख ले ना गोटू। ए टूरी। हाँ। एक काम करबे रे। काय काम रे? मैं धराहूँ ते धरबे टूरी। अरे, एक ठो बाल्टी धर। हाँ। अउ गिलास धर। अउ एक ठन लोटा धर। हाँ। सब झन ला पानी पिला। हाँ। अउ का करबे बता? ले हाँ। हाँ, उहीच काम कर। हाँ। ओके। ओके। चल निकल। अरे गोठुल। ओतका देर ले पानी पीहूं कि झपात के सभी बर गोठुल की चिल्ला। कहाँ पानी पीबे? पानी पी कहाँ ले। पानी रे? वो दे कमला टूरी घर के नाले। वाली वाला हस रे। हैं? हाँ। पूरा सबके व्यवस्था है ना बाबा? ले ना रे गोठुल सरपंच, कतका बेर आइते हम मध्यान्ह भोजन बना लगा, बढ़िया बोल। ते डबल रोजी कमाबे टूरी। मोला पहिली दे, मोला पहिली दे वो। मोला पहिली दे। हाँ। तोर सन मोला प्यार हो गयो, तोर सन मोला प्यार हो गयो, सन मोला प्यार हो गयो, तोर सन मोला प्यार हो गयो। गोठुल। काय रे? चिल्लावा चिल्लावा टोटा बैठ गे रे। बैठ गे। पीबे का? ए टूरी। हाँ। विक्स 100 पाइप खाओ। गला बैठ गे तारे। हिचकी गोली खा, हिचकी देर लगा। या, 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 या। पीबे? का, पानी? हाँ। एक काम करबे टूरी। हाँ, टूरा। मोला घर में देबे, जल्दी बने। ये जल्दी बने? हाँ। ले तबे तो घरेच में दो। हाँ। हाँ। अरे गोठुल। या, काय बाबा? ये काय बे? का काय? बैठा रहा ना इसमें ने। बैठे रहा तो कौन कहा तो खड़ा हो? ते सुपरवाइजर हो के हाजिरी ले लेना रे। सुपरवाइजर, अच्छे नाम के सुपरवाइजर हैं जी। चले न बेटा, का बर मजाक करथस रे? ओ भैंसन धोए लग गई। ओ सारा पंच नहीं आएगा अभी। ले बलात। ए सारा पंच, ए सारा पंच, निकल बाहर, तेरे घर के सामने में शेर आया है। अरे गोठुल, ए गोठुल। या, काय गो? ते मोला काबर गारी देथस? पाँव परत हँव गा सरपंच दादा। कुर्सी। त ते जगह पाँव परथस बे, गोड़ के पाँव पर। मोला आए नहीं ना। काबर मोला गारी देत हस ते, हाँ? तोला गारी दे हंव? त अभी सारा पंच कहत हस। ते जरा सरगा मोर जुबान बचपन के चटाकथे तेला। त मत बोले कर ना। ए सारा पंच। अउ गारी देत हस का, त अउ डबल बोलथे। ते का करत हस रे ए जगह? वाह, गोदी खनवा स्वाहा। ए विकलांग मन के कोई काम नहीं चल, निकल। अच्छा, विकलांग मन के कोई काम नहीं करते। हाँ। अच्छा, वो काम ला करा दे रे। का काम करा हस ते? पूरा गोदी कोन खनवाइस गा? आ, ये मन कैसे बैठे? ये मन तोर आँखी फूट गे का? कुछ भी बोलत रहथस रे। ये बैठे कैसे हे मन? ए मोटर भाई टूरी चकराक बैठे हे। अउ ए चुचरी टूरी जुआ देखत बैठे हे। अउ ए सीताराम बाबा ठेठियाक बैठे हे। ए कमला टूरी लमाक बैठे हे। अउ ए मोहन टूरा ह पार्टी मोड़ के बैठे हे। हाँ, अब ए देख के पता चलही कैसे बैठे हे। हाँ, ये बाहिर कहाँ बैठे हे? चुप रह। वइसने नहीं कहत हों रे, काम करे बर आए त कैसे बैठे कहा? वाह, काम हो गे, कैसे खड़े रहेगा? अतेक जल्दी काम हो गे रे? वाह, का? हो गे गोदी? हैं? अतना जल्दी? अतना जल्दी? ए गोठो। काय? मैं जल्दी जल्दी में एक ठन चीज ला भुला गेंव। का ला गा? अरे वो टेप ला भुला गेंव। वाह, ते सुपरवाइजर बना त टेप धरहूं नहीं गा मैं। अच्छा, ते धरे टेप रे? मैं तो रखे होगा। ले जल्दी कर बेटा, गोदी नापो, ओकर बाद छुट्टी करबो, ठीक? एको झन बला ला का धरे बर? हाँ, एक आध झन बला ले। ए सीताराम बाबा। काय रे? आज तेला धरबे। काला? वाह, रस्सी का हे टेप ला। मोला डबल रोजी देबे रे। डबल रोजी देबे। डबल रोजी? हाँ। तोला एको रोजी नहीं दों साला। ये सब तो ग्राहक धमकी वाला हे। हाँ। काला धरे बर हे ते रे भाई। ए टेप ला। 175 के टेप हे। बाबा, बोल। ये साले कैसे लामत नहीं हे गा। चल धर। यही टेप चल धर। चल धर, डबल मार। वाह। चल धर। तोर हाथ ला सोज रख ना बे। वाह, मोर हाथ सोज नहीं होगा। वाह। चल धर। धर ना। वाह, वाह, वाह। जल्दी, जल्दी कर। कने को लगे? या, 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 या। साले, एक टांग में धर दे बाबा। एक टांग ला। ए, ला फांस गे। ए, साले, साले। कतिहा ना। अरे गोठुल। काय? ये कैसन चक्कर खने रे, हद किसने? काकर गोदी हे? या। तुम्हारा रे। ए गौठनिन के गोदी हे गा। एकरा चक्कर रथे ना। अबे! अरे उथली खने तेकर सेती चक्कर खने हे। गोठुल। काय? ए काकर गोदी हो? ये हमारा सरपंच भैया। तुहर गोदी हे? हाँ। तो कैसन गड्ढा खनते हो? वाह, ए टूरी गड्ढा जरा छे ना मोटर, ए मोटर बाइक खन। ले चल नाप, जल्दी कर नाप चल। ए सीताराम बाबा। बोल। तेला पहले ढाल बोका। कतिला रे? ए रे रे, मोर हेकला गौठनी केला। हाँ। अरे, काकरो ये ना देख। ठन नापे। ये देख, चलता ये देख। चल। या, या। तोर झटका फेंका जात हो रे। बाबा। ओए। कितना नापना हे का? अरे, 12 बाई 12 नापना हे। 12 बाई 12। हाँ, देख, ज्यादा हो थकाते। नहीं, नहीं। हाँ, ज्यादा होथे। ज्यादा तो पातर पातर खने ना रे, गड्ढा नहीं दे, तेकर से ज्यादा बाबा। खने। सरपंच के बात नहीं मान, माटी धसवा दे थान का। अबे! छोड़ ना बाबा। छोड़ो। छोड़ ना बे। छोड़ ना बाबा। आ, छोड़ ना बे। ये तीन कैसे आ, छोड़ ना बे। अरे, ये चीज है। ये चीज है। ये गाड़ी घलो देथे। चल ठीक हे, भैगे। भैगे, मत, मत, चल, ठीक हे। अरे गोठुल। काय? अबे गड्ढा छेरेला काला डालबे। ओ, ओ साले, एक दाना पानी डालबे ते हम आज ही गड्ढा हे भारी। ऐसे कर चल, हाजिरी, चल अपन अपन नाम लिखवाओ, चलो जल्दी। चल वो। ऐसे सरपंच साहब। हाँ। ले ना जल्दी हाजिरी ले ना, हमन धान लुए जाबो दे। अरे हाँ। मोहन, आज देला खुश हे बे। का नाम हे? थैली में, आना। आई? का नाम हे? मोर नाम मोहनी डहरिया। मोहनी डहरिया? हाँ। तोर घर वाला के? ओ हाँ। घर वाला के नाम कैसे लूँ दाई? देख ले। भाई के भाई, चट्टा पोछा के साले। गड़बड़ हो जाए। देख, ते नी बताबे ना। हाँ। ओ दरी पैसा तोर नी आइस, फेर नी आही, मोला मत कबे, ते बता दे। तब बताच ले लागी का? का? ओकर संतराम साहू। अरे बाप रे, गौठनी बड़ा बेशरम टाइप के आदमी हे यार। अपन डौका चंग के नाम ला ले दिस का। ले, भाई, मैं साइड में रहे हूँ, मोला पूछ सकत ही, बता देते सारा पंच ला। हैं? अरे गोठुल। काय गा? वो हा दाऊ के नाम ला बता तो दिस। हैं? लेकिन ओकर मन के नाम ह त अलग-अलग हे रे। कैसे? अपन ला मोहनी डहरिया कहाथे। माने वहाँ शिव डहरिया भांची हे। हाँ। अच्छा। अउ अपन घर वाला के ला शांता साहू कथे। मोहनी डहरिया? शांता साहू। अरे, मतलब नहीं समझे। हाँ, हाँ। एकर मन के सेटिंग वाला शादी हे ना? अरे। हाँ। तभे अलग-अलग हे कर। हाँ। अब वो दे, गौंटिया के भर देबे। गौंटिया के भरही? ले, ले ओकर ला मैं भर लूँ, बना लूँ, ते जा। लेन गौंटिया में नहीं भरहूँ। ले सरपंच भैया, मोर नाम लिख दिगा। ले बता नोनी, का नाम हे वो? मोर नाम मोटर बाई। ये ले। अरे, काय? यहाँ का नाम रे? मोटर बाई कथे। वाह, यहू नहीं समझे। हाँ, हाँ। ए देख सुन, वो का हे, ए टूरी लेकर दाई पेट में रहिस गा। हाँ। अउ हमर भोटी पान में एके ठन भट्टी आई रहिस। हाँ। अब एकर दाई ला लेगत रहे राजनांदगांव। हाँ। जचकी होथे त। हाँ, हाँ। वो डीआई में जोर के गा। अच्छा। वाह, तीन ठन ब्रेकर आइस। अउ लचक, लचक, लचक होइस। हाँ। ये टूरी ल मोटर में गप ले हो गे गा। अच्छा। तेकर सेती मोटर बाई नाम धरे। अरे। ऐसे, ऐसे सब बात हे सारे ले। पाँव परत हों गा सरपंच भैया। खुश रहो नो, का नाम हे वो तोरो? मोर नाम कमला। देखो। काय रे? नाम कैसे लगिस तोला? एकर नाम तो बने हे गा। मोला ऐसा में ना। ए बा! पाँव परत हों सरपंच साहेब। खुशी रह। मोर हाजिर ल भर देते साहेब। ले बता, का नाम हे नोनी? मोर नाम हे चुचरी। अरे माइक पर का रे साले, माइक। अरे गोठुल। काय? ए का का गोदी माथे रे, ओ टूरी का कहाथे? काय कथे गा? चुचरी कथे। चुचरी? जे नहीं समझे। नान चली तेज हाथ ला बोले तो रहा है। देख रे भैया, तोर थूक छटत हे। एकरे से जन ओकर चुचरी नाम धरी सौगा। अच्छा। बड़ा समस्या, समस्या वाला हे। ले चल बता दे। ए सरपंच साहब, मोर हाजिर भर देगा। ले बता बाबू, तोर का नाम हे? रहा गा, एकर नाम ला मैं बताहूँ। वो बताही त नहीं बनही रे। वाह, हमन हा बचपन के दोस्त हे ना। अच्छा। वाह, एके संग खेले हन, एके संग खा हन, एके संग सब चीज करत हन। बस। एकर नाम हे मोहनदास मानिकपुरी अउ दू टूरी दू टूरा एकर हो गया अच्छा पूरा। अरे गोठुल। काय? एकर तो अभी शादी नहीं करेन त कहाँ सब पूरा हो जाही रे? वाह, भगा कर दे रे। अबे! मैं जाना झूठी बोल रहा था। I am sorry Mohan, मेरे प्यारे मोहन। या का बाबा? कैसे महिला मन झरिस होही, हमरो हाजिर भरवा देते बेटा। झर गया, तोरे लाइन लगे, तू ही भर गया। बस। मतलब तो गोदी खाता भर ही के होगा। ये सरपंच दादा मोरो भर देतेस गा। हाँ, ले बता सियान, का नाम हे तोर गा? मोर सीताराम। सीताराम, पिताजी के नाम? राजा राम। या, तुमन भगवान परिवार के हो का जी? हाँ। राजा राम, सीताराम। ओसने समझदार भाई। ले सीताराम। हाँ। तुमन काली आहू, अपन अपन गोदी मारहू, दूसरा गोदी नहीं मारना, ठीक है? वही गोदी मारना है? हाँ। ले ठीक है सर। हमें थोड़ा लेट से आहू, ठीक? हाँ, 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 ले ठीक है, हाँ। या, सीताराम बाबा। का है? वो सारा पंच कर रहा रिंग दिल का। वो चल दिस रे। वाह, मोर गोदी भरे से नहीं चल दिस गा। ये साल के नवा, अभी तिहार में ना, हाँ। नवा पल्सर ले, पल्सर। पल्सर? हाँ। दीपावली ऊंचा है का? वो तो वही मारिस, वही जात हे। देख रे भैया, चलाए नहीं है, कोनो एक झपा दे। वाह, चला डरथे रे। चला डरथे? हाँ। वाह, पांच गियर वाला रथे ना, हड़बड़ा जी साले, फिर देख के। आ, सुन ना बाबा, हाँ। वो आही कि नहीं आया वो? अउ का करे ला हे बे? ओ मोला चेता गिस काली आहूं कहिके। नहीं, निकल तो। मैं बलात हंव, निकल। वाह। काबर रे? वाह, मोर हाजिरी भरेच नइ हे का? सही नइ भरिस। भगवान कसम नइ भरे। छोड़ ना, हटा ना, मैं अइसे काज करे हंव ते में। वाह, कइसे हटा दूं? एक काम करबे। कइसे? हमर सेप्टिक भर के काली साफ करे लाबे। चुप रे। ले बला ले। ए, सारा बोल। कड़ी रहन खुसर के कथों। ओ ही नहीं चाहिए तो। काय रे गोठू लव, का हो गे रे? वाह, मोर हाजिरी भर देंगे। तोला कहे ना विकलांग मन के यहाँ कोई काम नहीं कहिके। विकलांग मन के काम नहीं हे। हाँ, हाँ। अउ सुन ले। काय? ओ दोबला दाऊ ला कइसे भरे हस? ते देखे हस रे? ओ, वो गौतनी कहिस ते का हे? मैं सुने हंव मोर कान से। हाँ। आँखी में देखे। अच्छा, एकर सेती मोला धमकी देत हस, सही? हाँ। चल बता बाबू, नाम ला, टाइम नहीं हे। चल, चल लिख। मोर नाम हे गोठुल प्रसाद साहू। गोठुल प्रसाद साहू। पिताजी के नाम छोकुल प्रसाद साहू। अच्छा। माता जी कुलचनीन बाई साहू। वाह। तुमन गोठुल फेकुल झोकुल वाला परिवार से हो। हाँ, हमन वइसनेच वाला हे। ए गोठुल। काय? ठीक हे बेटा। हैं? काली ते आबे, जइसे काम करास वइसने कराबे, ठीक हे? ओके। चल जा। चल, ले निकलत हंव मैं। आओ संगवारी हो। चलो, अब बोला होता, अब। यही जगह हमर कार्यक्रम समापन होत हे। अब आप मन से विदाई लेबो। बोले राजा रामचंद्र की जय। जय।